ये है हिसार जिले का गांव मोठ लुहारी, जो कि भारत पाकिस्तान विभाजन के समय सुर्खियों में रहा था, क्योंकि इन गांवों में ज़्यादातर मुसलमानों के परिवार रहते थे और वो मुसलमानों के परिवार पाकिस्तान जाने से मना कर गए थे कि हम यहीं रहेंगे। और यहाँ पर आस पड़ोस के बहुत से गामां ने चढ़ाई कर दी थी और यहाँ कुछ हिंदू परिवार भी थे और वो हिंदू परिवार इस गांव को छोड़कर आस पड़ोस के गांव में चले गए थे। बहुत तनाव हुआ था। फौज के आगे भी ये मुस्लिम परिवार अड़ गए थे कि हम यहाँ से नहीं जाएंगे। तो क्या कुछ तनाव रहा, किन परिस्थितियों में वो गांव को छोड़ के गए? तो साथियों, प्लीज़, अगर आपने हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबाएं, ताकि जो भी गांव से जुड़ी हुई जानकारियां, वीडियो हम डालें, उनका नोटिफिकेशन आप तक पहुंचता रहे। नमस्कार साथियों, आज पहुंचे हैं हिसार डिस्ट्रिक्ट के गांव मोठ लुहारी में। मोठ लुहारी गांव बहुत प्रसिद्ध है और हमें मिल गए थे सत्यवान दून जी, जो एसवाईएल पाणी को लेने के लिए नई योजना लेके आए हैं सरकार के सामने। एक नया प्रारूप दिया इन्होंने कि एसवाईएल का पाणी जो है, हम हिमाचल के ज़रिए भी हरियाणा में ला सकते हैं। बड़ा प्रयास कर रहे हैं और गांव-गांव जाकर प्रचार कर रहे हैं। तो हमने इनसे अनुरोध किया कि आपका जो गांव है मोठ लुहारी, बड़ा प्रसिद्ध गांव था, तो आप अपने गांव के इतिहास के बारे में किसी बुजुर्ग से मिलवाइए जो जानकार हैं। तो हमारे साथ हैं टेकराम जी, टेकराम दून जी, बहुत अच्छी जानकारी रखते हैं कि जिस समय हमारा देश आज़ाद हुआ था और भारत पाकिस्तान का विभाजन भी होया था और यहाँ पर हिंदू कम थे और मुसलमान ज़्यादा थे, तो के तनाव होया था कि पूरे हरियाणा में सबसे ज़्यादा तनाव का विषय इसी गांव में होया था, मोठ लुहारी में। मोठ अलग गांव है, लुहारी अलग गांव है वैसे, लेकिन मोठ लुहारी इकट्ठा बोल्या जावै, पूरा हरियाणा में जाण्या जावै। पाकिस्तान लग आज लग चर्चा में है कि अगर यहाँ से मुसलमान गए थे, कहीं तनाव हुआ था तो मोठ लुहारी गांव में होया था। के कुछ इनका रहन सहन था उस टाइम मुसलमानां गेल्या, क्यूकर तनाव होया, क्यूकर वहाँ अड़े, क्यूकर गए, सारी जानकारी लेवांगे। तो ताऊ, राम राम। राम राम जी। तो न्यू बताओ कि जो मोठ लुहारी गांव है, आज जाण्या जावै तो जो भारत पाकिस्तान का विभाजन था, उस तै जाण्या जावै कि उरै तनाव होया था। क्यूकर तनाव होया इतना और क्यूकर गए फिर वहाँ? एक जी यो सै नी खेड़ा। रांगडान खेड़ा। हाँ? रांगडान खेड़ा। हाँ, रांगडान खेड़ा, वो हमारे हिंदुओं ने तोड़ दिया। थोड़े थे वहाँ मुसलमान। उस पर तो विवाद ज्यादा फैल गया। उससे शुरू होया विवाद। हाँ। हाँ। तो विवाद वो फैल गया ज्यादा। जहाँ हिंदू थोड़े थे, वो तो हिंदुओं का बड़ा गांव था, उसमें चले गए। और जो मुसलमान ज्यादा थे, वहाँ से हिंदू निकले, मुसलमान थोड़े थे, वहाँ से वहाँ आ गए। हाँ। जैसे बाटले के यहाँ मोठ में आ गए, इकट्ठे हो गए, तो डरते हो गए। तो इस तरह होया था वो। तनाव बधदा गया गाम वो बधदा गया बस, वो सारा फैल गया। तो सारे गामां के मुसलमान उरै इकट्ठे हो गए फिर आए क्या? सारे गामां के नहीं होए। हाँ। तेली, धोबी, नाई, थोड़े से बाटले के थे। बाटले में थोड़े थे, म्हारे की तरियां। अच्छा। जो कर म्हारे थोड़े थे हिंदू। हाँ। वो आ गए। और नजदीक तक कोई आ गया। हाँ। नहीं, बढ़ गया था। अच्छा। गांव पूरा। हाँ। तो क्यूकर कै दिन में लिकड़ गए फिर उत तै? उरै शुरू का हमला होया, यो सतरोल ने करया। अच्छा। ये नहर पर बाजा था ढोल। हाँ। वह जो मुखिया था उनका, मुसलमानों का, फैजली रांगड़, वो न्यू बोला, "भाई, थारे भाई सैं, इन्नै रोक दो, हम भी बैठे रहेंगे, तुम भी बैठे रहो। भाई, हमने तो पाकिस्तान में जाना सै।" लेकिन म्हारले डटे आज कोनी। बोला, "ना, ये तोड़ जा सारी, ये भाज जाएंगे, बरवाला चले जाएंगे, फलानी ढिकड़ी।" तो भाई वो चढ़ के आ गए हैं। इनने घोड़ी काढ़ी 50-40 उरो को, वो थे माजरा वाला राह पे। अच्छा। लुहारी की भी आगी घोड़ी, इनकी भी थी। घोड़ी तो हर एक के रख्या करदा। हाँ। उरो काढ़ी तो वहाँ पिछले ने देख्या, तेरी चेहरा, अपन तो घेर लिए। वो उस तै आगे, वो उस तै आगे, वो तो भाज गए। अगले थे, उन गेल्या थोड़ी बहुत हुई, एक आधा आदमी मरया। बस। फिर राघो ने करया हमला। राघो ने भी राघो खाप है ये हमारे साथ। राघो खाप सही है। अच्छा, अच्छा। ये सिरसा से सूरी, ये मसूद पर रही है। चढ़ के आ गए फिर? ये इकट्ठे होके हमला कर दिया मोठ पर। हाँ। तो उसमें भी उनका घोड़ी गाड़ी, वो गुरिल्ला युद्ध लड़ाई लड़ी उनने। हाँ। ऊपर को होके और न्यू आए तो ये भी बस अगले अगले रह गए, पिछले भाज गए वहाँ, पीछे थे जो से। अच्छा। फिर वो एक फौजी था, लाजपत का लड़का, वकील का। सिरसा में वकील। सिरसा से होया करता वकील। उसका लड़का उरे, गोली तो रही कोनी बंदूक में। हाँ। उरे सी गोली, वो बंदूक गेर के, रास्ता ही होया करता न्यू कच्चा। वो बंदूकड़ी बगा के बाजरा में बड़ गया, बाजरा टूट्या फूट्या था ये। हाँ। वो घोड़ी आई उल्टी बढ़ के, न्यू बोला, "उरे पाओगा कड़िया, बंदूक तो या पड़ी।" वो मार दिया। मुसलमानां ने हेर लिया वो? हाँ। अच्छा। मार दिया जान से। अच्छा। फिर यो थाने गया लाजपत वकील, बोला, "जी, मैं अपना दाह संस्कार करना चाहूँ छोरे का, लड़ाई में मर गया।" हाँ, लाश ल्याणी है। लाश ल्याणी, जिद पुलिस की गाड़ी आई, जिद उरे ते लाश ले गई। लेके गई। फिर उसने यो हिसार धोरै के डाबड़ा, डाबड़ा। डाबड़ा का कोई रिश्तेदारी में पड़ा था थोड़ा बहुत। उसने बोला, "जी, हम तो नूने तो मोठ लुहारी चढ़ के आए, जैसे नूने 80-20 मुसलमानां की थी सारी, के हो गया, थोड़े बहुत हिंदू थे।" बोला, "हम तो बीच में आके रोज के माणस मरें सैं।" जिद वो 20 सिपाही मिलिट्री के दिए, भी फौजी, असला दिया, भाई उनको न्यू कह दो, बरवाला चले जाएं, वहाँ उनके कैंप हैं। हाँ। वो किसके, वो एक गाड़ी सी थी, कुछ आदमी और होंगे, उनने तो अली अली करके और हमला बोल दिया मिलिट्री आला। अच्छा। फिर उनने लाचारी में गोली गाली चलानी पड़ी, 250-300 आदमी गुजर गए। मुसलमानां के? हाँ। अच्छा। फिर खाली होगी लुहारी। अच्छा। खेतां में भाज गई डाटे कानी। लुक गए एक बार तो, हैं? हाँ? गाम छोड़ के खेतां में बड़ गए? गाम छोड़ के खेतां में बड़ गए। लोगां ने गल्ले ते जो से आग लगा दी बाड़ियों में और कुछ कर दिया, लूट मार, राम राम। ये हालात होया। फिर बोड़ गया वहाँ खेतां में तो फिर आ गए लुहारी में? ना। फिर तो लिकड़ गए? फिर तो रात ने ये म्हारले लिकड़ गए। वाह, वो सिपाही मिलिट्री के थे जवान, में इसमें बिक गए गौशाला में। अच्छा। न्यू बोला, "भाई, सबेर न मोठ न तोड़ांगे।" तो वो तो सुनते कि भाई मारे जावांगे। अच्छा। लुहारी ये नुकसान ज्यादा हो गया, पांच चार इनके ही मरे थे, मोठ आला के भी उस मामले में। अच्छा। गए थे ये चढ़ के, ये तो फिर रात न भाई इतने मर लिए और भी डाटे की सीम में को, गुराने की सीम में को, जो नलुए खलुए थे कोनी। हाँ। क्यों या नहर तो पाछा आई भाखड़ा तो। हाँ। जिस भाखड़े बुखड़े कोनी थे सन 47 में, उरो को न्यू बरवाला जाके बस। तो उसते पहला थारा हिंदुआं का और उनका भाईचारा कुकर था? पहला भी तनाव रहे करदा के? ना, ना, कोई तनाव नहीं था। न्योंदा न्योदार थी उनका गल्ला। अच्छा। भला को आपका ब्याह होंदा, जिमाया करदे, बामण ने बुला लेंदे रोटी पौनिये ने। अच्छा। और मिठाई बाणिया बना करदा, न्यू था। अच्छा। न्योंदा न्योदार थी उनके गल्ला। राजपूत थे वे। रांगड़ थे? रांगड़ तो पाछे बने से औरंगजेब के टाइम में। हाँ। पहले वे राजपूत थे। हाँ, राजपूत मुसलमान। हाँ, फिर उनने ठाकर साहब कहने लग गए, जिस तरह तमने मूले मूले जाट हैं। मूले जाट क्यों से? मुसलमानां ने। मुसलमान के जिसने धर्म अपना लिया, आओ, फिर मुसलमान वो मूला ही बन गया। मूले जाट हो गए। हाँ, मूले जाट हो गए। रांगड़ हो गए। वो रांगड़ कहने लग गए तम देसी भाषा में। हाँ। हैं? न्यू था जी। मतलब आना जाना ठीक था? हाँ, बढ़िया था। तो उससे पहला कोई तनाव की बात हुई हो? कुछ नहीं होया उरे। म्हारा ने भी ठीक बसा करते, न्यारा तो हेर था इनका। अच्छा। या पट्टी तो थी, आधी तो थी उनकी नारद कहानी, अच्छा। बुढ़ाने कर्मा। या न्यू ने दिन ले करदा ना। और या पट्टी थी हिंदुआं की। अच्छा। आधो आध जमीन थी। कितना रकबा था उन पे? 13,000 बीघे। अच्छा। और 13 इन पे था। जाटां पे? हाँ। अच्छा। फिर ये इन पे माल मूल पट्या कोनी। अच्छा। घर रह गए, घर थोड़े। इनने तो फिर कर्नल साहब ने दिया है, अंग्रेज था। अच्छा। उसके 24 गांव ठेके में थे हांसी का। यो बाग होया करदा हांसी आला। अच्छा। उमरा रोड पर कोनी, मेम साहब बोल्या करदे। अच्छा। उसके 24 गांव ठेके में थे। जो बाद में छाजू राम ने लिए फिर वो। हाँ, बाद में जो उसकी लड़की थी, उसके नाम होए थे पांच गाम। छाजू राम के? ना, ना। वो अंग्रेज की लड़की। अच्छा, अच्छा। बट वो तो मर गया। के ना यो? कर्नल। हाँ? कर्नल मर गया था ना? क्या नहीं यो, मैं कहूँ था, कर्नल साहब। हाँ, कर्नल साहब। वो फिर लड़की के भी नाम तो होने थे। हाँ। अंग्रेज थे वे। उसका नाम हो गए, छाजू राम ने अपना ये पांच गाम, कागसर, जामनी, अर या मोठ, अर एक यो अलखपरा, शेखपरा। शेखपरा। ये पांच गाम होते मोल लिए थे। गहने धर दिए थे, हैं? मोल ले लिए। मोल। अच्छा। ये जमीन ले ली उन्होंने, मोल। सारी यो खरीद ली? हाँ। अच्छा। ये तो फिर इनके छोटा न के टाइम में टूट फूट होई सै। छाजू राम ने तो वो ही तो कदे हाथ नहीं माल पर बोलन दे लोग। ये 1,20,000 की, 1,20,000 उस टाइम टैक्स बकाया था किसानों की तरफ। अच्छा। उस कर्नल साहब की तरफ। कर्नल साहब की जो जमीन थी और जो जमींदार बोते थे, वो माल बकाया था किसानों का। और कर्नल साहब ने कहा, "भाई, मेरा 1,20,000 रुपये मेरे बनते हैं, हाँ, जो माल बकाया है, वो मेरा माल दे दो।" दे दो। किसानों के पास पैसा था नहीं, गरीबी इतनी ज़्यादा थी, हाँ। पैसा कोई था ही नहीं। तो तब फिर क्या किया, उन्होंने कहा, "भाई, या तो मैं लीलाम करूँगा इन पांच गांवों को, या आप अपना कर बकाया दे दो।" क्योंकि वो उधर उसके पास सेना थी, सेना का खर्च वर्च के लिए उसकी स्थिति खराब हो चुकी थी उस टाइम, मेम की। और वो रहने लगी थी इधर शिमला, ठंडे एरिया में चली गई थी वो। अच्छा। फौज फाज भी उसके साथ में गई थी, स्थानीय जो थोड़ी फौज थी। तो खर्चे इतने ज़्यादा थे वहाँ। उस मेम साहब ने कहा, "भाई, मेरे जो हमारा बकाया माल है किसानों, वो वापस दे दो, वो हमारा वसूल करके दे दो।" किसानों के पास पैसा था नहीं, गरीबी इतनी ज़्यादा थी। फिर उसने, हाँ, फिर छाजू राम ने 1 लाख, उसने, नहीं, उसने ऐलान किया कर्नल साहब की बेटी ने, हाँ। मेम साहब ने, "भाई, जो हमारा टैक्स मेरे को दे देगा, जो बकाया टैक्स," अब तो टैक्स कहते हैं, पहले उसको माल बोलते थे। हाँ। जो कर भी कहते थे उस टाइम। हाँ, माल उगाही। वह माल उगाही 1,20,000 थी, हाँ। टोटल इन पांच गांवों की। छाजू राम ने 1,20,000 उस मेम साहब को दे दिए और ये पांचों गांव अपना नाम करवा ली छाजू राम ने। नहीं होता। और किसी के पास इतना पैसा था नहीं उस टाइम, 1,20,000। छाजू राम के पांच गांव बात है। हाँ। हाँ, तो उस टाइम इतना पैसा था ही नहीं लोगों के पास कि 1,20,000 का माल बकाया दे दे। रुपया बहुत बड़ा था। बहुत, हाँ, तो उस टाइम स्थिति इतनी खराब थी, धन के हालात इतने खराब थे, आम आदमी ने अपना काल पड़ा करते, फसल नहीं हुआ करती, नाम करवा लिए। आप पढ़ भी रहे हो ताऊ? पढ़ भी रहे हो? पढ़्या हूँ, 10 जमात पढ़्या था। कौन से सन में करी थी 10वीं? 57 में। 57 में? अच्छा। 56 में परीक्षा दी, 57 में। गांव में था स्कूल? नारनूंद था हाई स्कूल। अच्छा। उस टाइम और कड़िया लाओ धरो कोनी था, नारनूंद होया करता। सिरसा 8 का था, मिर्चपुर 8 का था, नारनूंद हाई स्कूल बण्या था। थारे गांव में तो कहाँ जणे जाया करते थे हम पढ़ने? उरे तो पंजाबी आ गए, पंजाबियां गल घणे थे, रेवड़ का रेवड़ था, पंजाबी ज्यादा पढ़्या करते, उड़े मुल्तान चले तो उरे आए, ये पढ़े लिखे थे। लाहौर लाओ लाग्या करती, लाहौर में स्कूल होया करते बीए के। हैं? पंजाबियां ते यूं माल्या में तो थोड़े थे, 5-10 एक, और घणे कोनी थे, पाछे होए से तो। तो फिर भारत पाकिस्तान आजाद होए पाछे बोर्ड के भी आए उरे कोई मुसलमान? अपना गाँव? कोनी आए, एक मुसलमान आया था। अच्छा, कौन सा? नज्जकाना का लड़का था, हाँ। फौजी, उसकी कोई जमीन रह गई थी उरे थोड़ी बहुत, हाँ। बिस्वे की। तो वो कढवाण खातर आया था, जिस बलबीर सरपंच बण्या था, यो लांबा। हाँ, समझ गया। तो यो एक महीना रह्या उरे। जमीन ने क्यूकर कढवा के ले, सारे की उरे रह गई थी जमीन तो। कागजात तो उरे के तो हिसार के तो उरे मुल्तान गए थे, मुल्तान से उरे आए थे। उसके सही कोनी गए, उसके गए कोनी, करिया लिखत में गलती थी। बिस्वे की जमीन थी। हाँ। 4000 बीघे बिस्वा तो था उस टाइम भी। साबत गाम कोनी बिक रहा था। ये जो पंजाबी भाइयां ने मिल रही, ये बिस्वा था। तो वो एक महीना रहा उरे, ठाडा लंबा डंगा जवान था। रोटी भी नाई, वो मन्याला नाई था, वो पोया करता उसकी। और ओड़े था फैजली का नौरा था, उसमें वो बाजा करता नहीं, वो के नाम था सरदार बचन सिंह। बचन सिंह। उसका रहा था। जैलदार। हाँ। जैलदार था ना वो? हाँ। उसका रहा था वो। तो तकड़े तकड़े मेन मेन कौन कौन से मुसलमान थे उस टाइम उरे? लंबरदार होंगे। एक तो नज्जा काणा था, आंख से काणा बोला, नज्जा बोल्या करते। रांगड़ था वो भी। हाँ, मुसलमान। एक फैजली था जिसकी साबत गाम में हुकूमत चाल्या करती। वो था चौधरी उनका। हाँ, तो एक सम्मा रांगड़ था। इस तरह कई थे ये, इब तो नाम भी भूल गए हम। बरतेवा ठीक को राखे करते? हाँ, ठीक था। मरोड़ कोनी थी घणी? ना, एक पाना तो म्हारी तरफ था। अच्छा। वो दूसरा पाना था नी, जो पर मस्जिद बन रही गुरुद्वारा, वो पाना थोड़ा सा करदा नी कोई हिंदुआं गेल है। तो यो पाना नारदून तो बस्या था यो किसे टाइम में। अच्छा। ये मेर करया करते म्हारी। अर साडे थे ये सारे, 500-500 बीघा मालिक थे। ये रांगड़ा की मोरी उन्हें का नाम थी या सारी। या पट्टी जितनी आ रही सै ना, एक्शन उक्शन ने लिए रही और रजबाए तक न्यू था। उनकी मोरी थी अलग अलग रांगड़ा की। हाँ। बड़े बिस्वेदारां की, अब सब रजबाए से अलग ही। मतलब मुसलमान बड़े बिस्वेदार थे उनको, हाँ, हाँ। जितने गामां में थे। सारे बड़े बड़े थे। हाँ। असंध में भी कितने मुसलमान, सारी असंध, असंध कोनी, ना। सारी मुसलमान ही थी। रही तो अभी कर दे मैं। हाँ। अपने आप है। और 700 साल राज करया, अभी भी नहीं हो। बता, थारे पे 700 साल राज करया, हिंदू तो टोए कोनी पा करते उस टाइम। हाँ, मुगलां की हुकूमत थी। मुगलां ने करया, वो मुगलां के थे वो सारे। हाँ। ये तो पाछे पाछे अंग्रेजां ने वो जफर पकड़या सै। और जिद उसका सब कुछ करया, जो दिल्ली का राज लिया, जिद मिट्या सै। न्यू नहीं की थी, फिर भी नवाबी राख दी, नवाबी अंग्रेजां ने भी राख दी उनकी। कैथल का नवाब मुसलमान था, झज्जर का मुसलमान था, और यो लुहारू का मुसलमान था, और एक यो रोहतक धोरै पड़े के ना सौ, कलानौर, कलानौर। हाँ। ओड़े का नवाब मुसलमान था। थारे हिंदू बता कौन था? जिद अगले राज रह लिया, और उरे झुपड़ी घाल ली, उन्हें रोकणिया कोनी बण्या, क्यों घाले सै उरे? इसा टाइम था। मतलब ठीक को रहे मैं लिकड़ के नीचे लग दबाव रख दे मैं। पूरा था दबाव। हाँ। अरे थारे ये गाम थे, ये जाट के थे, ये चिप गए, और तो छोड़ दिया नून तो, भाई मुसलमान आ गए, और अपना भाई नून नो दो, जमीन बतेरी पड़ी थी ये, और के था, हैं? जड़े इतनी कदर थी वो कौन जमीन की भाई? जमीन की कदर कौन थी, जड़े झुपड़ा डाल पड़े रहे करते। हाँ, वैसे ही न्यू था। तो अंग्रेजी भी आया करती फिर तो तने उस टाइम? हाँ, अंग्रेजनी तो धोरै पा करदी, गल्ला पुलिस होया करदी, तांगा में होंदी, ये बग्गी लोट बनाई जी ना, उन्हें ने बनवाई थी। जान होगी तन तो फिर पूरी उस टाइम की, अंग्रेज गए उठता है। ओ तेरा, सारी जान थी। हाँ। पूछ लो। अंग्रेज आए कदे उरे अंग्रेजी काटण तेरे गाम में? न्यू क्या खातर आवैं थे, बौले थे, बड़े बड़े शहर में जाया करते। उरे तो उनके नौकर छोड़ रखे थे, नंबरदार, जैलदार, धौलपोश, ये बनाए थे, इनके वोट बना दिए। जब छोटू राम जीत्या था, इन्हें वोटां जीत्या था, थोड़े से वोट थे गाम गल्ला दो चार। एक तो जो कर दिया करदा उसका वोट। सेठ, एक जैलदार बनाया, धौलपोश बनाया, और नंबरदार, इन्हें के वोट होया करते। धौलपोश किसने कहे करते? धौलपोश वो पदवी थी। अच्छा, धौलपोश पदवी। हाँ भाई, कोई लीडर ने कह दिया धौलपोश। हाँ, ये तो इस पर क्या ने कह दिया साम, धौलपोश। पदवी थी, पदवी थी। अच्छा। अंग्रेजां ने ये वोट बनाए थे उनके, इस तरह। और फिर इलेक्शन होया था। छोटू राम फिर उरे तो बन गया नून, लाहौर तो खसरे हाथ बण्या था। अच्छा। नवाब का छोरा। हाँ, लाहौर का तले थे हम, उधर लगती लाहौर तो, नवाबी। उसके तले थे हम। थारे था के रे? मैंने देख्या, मैं बताऊं आपने, आज से 30-32 साल पहले, हम छोटे थे, बच्चे थे उस टाइम, तो दो लेडीज आई थी हमारे गांव में, और साथ में उनके पता नहीं पोते थे, मेरे ध्यान नहीं अच्छी तरह, के उनके बेटे थे वे। मुसलमान थी? हाँ, दोनों मुसलमान ही थी वे, और बुर्का पहनी हुई थी सारी। हाँ। वे पूछती पूछती आगी, भगवान का मकान कहाँ है, भगवान का मकान, भगवान मेरा दादा था। तो हमने भी उसको बड़ा चंभे से देख्या, क्योंकि हमने ऐसी महिला देखी कोन थी। हाँ, हम देखी नहीं थी। शायद हम पहली, चौथी, पांचवी कक्षा में पढ़ते थे उस टाइम। तो फिर मेरी दादाजी तो एक्सपायर हो गए थे, मेरी दादी जिया करदी, वो उसकी एज थी उस टाइम में, मेरे ख्याल में 91-92 साल थी। थी इतनी तो मेरी दादी की। हाँ, इतनी। 91-92 साल की थी। वो मेरी दादी बैठी थी आंगण में और वो आई जब, तो मेरी दादी भी उनको जानती थी। वो बड़ी, हाँ, नहीं, जानती थी उनकी। आया जाया करदी जो उस टाइम मेल जोड़ था। हाँ, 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 उस टाइम में थी आई। गाबरू थी भी, बुढ़ेपे में तो के शकल पहचान में आवै थी एकदम। नहीं, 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 आराम से उन्होंने अच्छी तरह एक दूसरे को पहचाना, वो गले मिली फिर दोनों। अच्छा। मेरी दादी के साथ में। फिर 2 दिन रहे हमारे घर, रहे हुए बीजा। एक तो पाकिस्तान से आई थी वो, वो उसकी एज भी इतनी थी शायद, 90 प्लस थी, 90 के आसपास तो थी दोनों में आराम से। मेरी दादी 92 की थी, तो वो 90 के आसपास की थी। तो एक तो पाकिस्तान से वीज़ा बनवा के आई थी स्पेशल, और एक भादरा से आई थी। तो दोनों का परिवार साथ में था, वो 2 दिन रह के गए थे यहाँ। ये बात है, तो बड़ा उनका, बड़े गले से मिली। राजस्थान में न्यू के न्यू सैं मुसलमान। कोई तो गए कोनी है पाकिस्तान में। यूपी में जमा सारे न्यू के न्यू हैं। बंगाल देश का, बंगाल से नहीं, उसमें नौ जिले पाटे थे, बांग्लादेश बण्या। अर का पंजाब के 16 जिले गए थे पाकिस्तान में, 29 जिले सारे होया करते। पूरा वो आ रहा था नी मुसलमान फौजी छोरा, जमीन कढ़वाणा, बलबीर म्हारा लांबा सरपंच था, न्यू बोला, "राव बिल्ले," न्यू करके। अरे बोला, "ये विवाह बार पाली बाण कोन छोड़ दे?" बोला, "वा कोन छूटै, मरांगे, मर जावांगे।" तो बोले, ये वो थे। हाँ, चौधरी था बलबीर उस टाइम जमा। अच्छा। हाँ। क्या कर दी? जिस भी परवाह कोनी अगला ने। तो साथियों, ये थी गांव मोठ की इतिहास से जुड़ी जानकारी। और अधिक जानकारियों से हमारे साथ जुड़े रहने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। जय हिंद, जय भारत।